मुंडा पद्दा गही गुड़गुड़िया टोली नू नारायण उराँवस गही एड़पा नू नम्है धर्मे चाला आयो गही 21 रोज गही उपास समारोह नू बरचका एंग्है तमाम गेच्छा पद्दा ता बहिन बगर, आयो बगर, बाबा बगर, और संगे संगे एंग्है संगे बरचका उल्टी पद्दन ती डहरुदा, और नंग्है संगे मंच नू उक्का नंग्है धर्म बहिन, और इन्ना उपास तोड़ा गे जे नम्है एड़पा नू, पद्दा नू, नम्है आयो झंडा के रूपे निमन डहरे एदा लक्की रई। अदिन बिल्ली दगा गे नंग्है बजी बरचस नम्है अगुवा, धर्म अगुवा चितरंजन ददस और नम्है गोट्टे ई मदय धरती ता चाला आयो धर्मेस बाबस और इसन दव लेखा प्रेम मोहब्बत ती उक्का एंग्है बहिन बगर, आयो बगर, मामू बगर, मामी बगर और एंग्है मुसी बगर और संगे संगे ददा बगर, जो बहिनी बगर रअनर और तमाम होरमारिन एंग्है मम्मर पद्दन ता भैया बहिन, बेटा बेटी पुतो होरमारिन जय धर्मे। अक्कुन नम्है छोटे कुना मइया, एंग्है कनिया, सुप्रिया मइया, बहुत बढ़िया डंडी पाड़ा लगिया। एंगा चीख नना लग्गा लगिया। तो सुप्रिया मइया इसन बरो, अदिन एंगा तरते एन सम्मानित ननोन। अब ढेर गेच्छा डहरे एका नेका बढ़िया डंडी पाड़ते हुए, बढ़िया विचार ननते हुए, ये सुप्रिया मइया ने बहुत बहुत धन्यवाद चिओन। और संगे संगे छोटे छोटे मइया बगर दव लेखा भजन पाड़ा लगिया, डंडी पाड़ा लगिया और डांस नना लगिया, नम्है होरमारिन नम्है रिझाबआ लगिया। जिया एन्देर बई, जिया बई कि एंग्है जिया हमेशा खुशमारनुम रहे, कभी जिया गे दुखे मा बरना चाहिए। औंगेम धर्मेस एन्नेम होरमारिन प्रेम मोहब्बत ती भेंट नन्तादस। जगह जगह धर्मेस पछरी नू ताका के रूपे निमन डहरे एदा लक्करस, नीम शायद मोधरा लगदर। आयोन नीम मोधरा लगदर, सरना अड्डन मोधरा लगदर, बिफे ता उल्लन मोधरा लगदर, औंगे निमन पछरी नू झंडा के रूपे एदा लगी कि नीम जगा, नीम चेत नना, चाहे पढ़ू लिखू भाई बगर हो, चाहे बहिन बगर हो, ये तमाम आलर नू दर्शन चिआ लगी रई। अगर नाम मा चेतोत, इकला चेतोत, इकला डहरे बरओ। तो ये धर्मेस विस्तार निमन चिआ लक्करस। एन एन्देर ला कुद्दोन, चितरंजन ददस एन्देर ला कुद्दोस। कुद्दा कुद्दा जगाबआ लगदत। औंगे चितरंजन ददसिन बहुत बहुत धन्यवाद चिओन। और एंग्है सुप्रिया मइयन भी, एंग्है कनियन बहुत बहुत धन्यवाद चिओन। और अदी गे साड़ी कुरा गे, डंडी पाड़ा गे, सिखरा गे, अदी गे एन खर्चा चिआ लगदन। मला इन्नम, इन्नम, इन्नम मन्ना रई। अब नीम पत्तोर बा, पत्तोर बाबा, एन इन्नम, इन्नम पत्ता लगदन इदिन। अब निमा गे खाली मड़वा गे तैयारी नन्ना रई। मड़वा गटकी रई, अब नीम एन्देर बअदर नीम, एन पोल्लोन तेंगा। एरा पसिन तो नंजा। तो बहुत बहुत धन्यवाद चिओन, खुशी गुल्ला हिके। और खुशी गुल्ला नू कभी कभी अलखना भी चाहिए। तो ने अलखती, ख़द्दर अलखना। और ख़द्दारिन ने अलखती, आयो अलखती। आयो गही कोख नू, आयो गही चाली नू, आयो गही खेड्ड मूली नू अगर नीम अलखोर, तो निम्है जीवन ढेर गेच्छा कालो। निम्है परिवार हमेशा खुशी रओ। निम्है एड़पा बली खुशी रओ। निम्है एड़पा बली, निम्है ख़द्द ख़र्रर होरमा खुशी रओ। रओ का मा रओ? ई खुशी के लिए इवंदा बग्गे आलर नीम बरचकादर, नीकिम कुल्लू ती बरचकानर, नीकिम गजड़ी ती बरचकानर, नीकिम मांडर क्षेत्र ती बरचकानर। होरमा खुशी खट्टा गे बरचकानर। और होरमर गे चेहरा नेरा नेरा लक्कर, होरमर अलखा लगियर। अलखा लक्कर, का मा अलखा लक्कर? जितना अलखोर उतना बीमारी फुंगो। और धर्मेस हमेशा बास कि नीम अलखनुम रआ। अगर नीम नीम चीख़ोर तो धर्मेस ती चीख़ोस। चीख़ोस का मा चीख़ोस? आयो गही असरा नू अगर चीख़ा, ख़द्दर अगर चीख़नर, तो आयो गे बढ़िया लगी का? आयो गही भी जिया भी चीख़ी। एड़पा नू अगर ख़द्दर बीमार रअनर, परिवार बीमार रअनर, तो होरमर चीख़नर, ने गार्जियन रअनर, आर भी चीख़नर। अंदर ती कुक्कार कुक्कार चीख़नर कि ने जे एंगा संगे चिअना, ने जे एंगा सहयोग चिअना। लेकिन धर्मेस हमेशा निमा गे संगे चिअदस और निमा संगे रअदस। बस खाली निमा गे अलखुन रअना रई। तो बग्गे कत्था मा बओन, बहुत खुशी लगिया। एन अचानक से उल्टी पद्दा बरचका रहचकन। लेकिन बाबूस बेटारस दिनेश सर बास की ददा नेला मदे पद्दा नू एड़पा नू सरना उपास रई, असन नीन बरके। संजोत रहचा कि एन पद्दा नू रहचकन और निम्है गुसन भेंट नन्ना रहचा। और सुप्रिया मइया लेके एंगा कनिया ख़क्खरना रहचा, औंगे इसन बरतारा। तो इन्दम बआ कि ज्यादा कत्था मा बाते हुए, एन जरूर बआ बेद्दोन कि इन्ना गही बेड़ा नू नाम धरमन जगाबाचकत। इन्ना बहिन बगर, आयो बगर, हुरमिन ती बग्गे धरमन जगाबाचर। ने बाबूगारिन चाहे मेतारिन बाचा डंडी पाड़ा, तो डंडी पाड़ा बलनर। प्रोग्राम कमा, तो प्रोग्राम पोलर कमा। लेकिन आयो बगर इन्ना बढ़िया संजोग ती प्रोग्राम कमनर, चाहे एंगा गे नरौली काना हो, चाहे उतका काना हो, चाहे कोलसिमरी काना हो, इस्ता बहिन बगर एन ईरकन कि गाड़ी अपन काइर काइर के अपन खर्चा लगाए के धरमन बछाबआ गे औंदा गेच्छा केरर और इन्ना धरमन मदा पद्दा नू जगाबाचर। तो ई धरमन ने जगाबआ? नीन सरना गही जन्माचका मलदय का? नीन आयो गही जन्माचका मलदय का? इकला नीन सरना बेद्दोय, निंग्है आयो इकला बेद्दोय नीन। आयो होरमर गही। चाहे नीन कादय, चाहे नीन सरना टोंका मा कादय, आयो निंग्है हिके। आयो मा रअना, नीन मा रओय पाकस। लेकिन इन्ना नाम आयो मोदरकत केरकत, जेतना उल्ला आयो मोदरोय, औंदा डहरे बेड़ारनुम कालोय। तो इन्ना नाम सचमुच डहरे बेड़ारका रहचकत। अगुवर बरना डहरे, तेंगना डहरे, एदना कुछ किच्छा कानर, नाम मोदरदन कादत। लेकिन इन्ना आयो, निंगन बई कि निंगन मोदरा मा चिओन, निंगन अम्बा मा चिओन, और नाम निंगन अम्बोन। औंगे नीम चाला मा कादर, बिफे उल्ला मा कादर, लेकिन आ बेड़ा एड़पा नू, चाहे बदाली हो, चाहे जो भी हो, इन्ना नी झंडा के रूपे, मन्ने के रूपे, धर्मेस के रूपे निमन आस एदा लगदस। एन्दरा हिके? निंग्है धरम ती कोहा धरम एन्दरा हूँ मल्ला, और सत धरम ती एन्दरा हूँ मल्ला दूसरा। ईदिम ओन्टे सत रई। दूसरा कत्था बओन, छोटे छोटे मइया बगारिन, आयो बगारिन, कि इन्ना नमा गे अगर ई धरमन जगाबअना रई, समाजन परदाना रई, तो ख़द्दारिन, चाहे निंग्है एड़पन ओना गे रई, चाहे मल्ला, निंग्है स्कूल ख़द्दारिन तइना पड़ारो। जब तक नीम ख़द्दारिन मा परदोर, ई समाज आगे मा परदो, नीम केतनो कुछ नना, समाज मा परदो। कुछ उल्ला परदी फिर खतरी काली, कुछ उल्ला परदी फिर खतरी काली। एन्देरगे कि नाम ख़द्दारिन परदा पोल्ला लगदत और आरिन सिखाबआ पोल्ला लगदत। औंगे निमा गे ख़द्दारिन परताना रई, हर हाल नू परताना रई। इय्यम परदकन एन, इय्यम परचकन एन। और निम्है परताचका निम्है आशीर्वाद दिम इन्ना औंदा गेच्छा केरा। एन चाला आयो निकला अम्बकन, चाला आयो एंगा गे हुरमी कुछ चिच्चा। कोई कमी रई का एंगा मइय्याँ? दादा साहब की बाचा जिला परिषद का एरो, प्रखंड ती। ये समाज की काम नन्नुम नन्नुम एंगन जनता चिंचा। और जनता एंगन तीन तीन बार चुनाव जित्ताचर। उतका नू बरचका रहचकम, दादा बरचका रहचस। असन एन्ने कत्था हुई काम और बाचकम कि दादा एंगा आशीर्वाद चिआ समाज की काम नन्ना गे। दादा आशीर्वाद चिच्चस, चितरंजन दादा तो संगे संगे पूरा समाज चिच्चा, अउला एंगा जीत मंजा। आ जीत निम्है जीत रहचा, समाज की जनता, नम्है धरम आयो की जीत रहचा, चाला आयो की जीत रहचा। इन्ने एकसानु कादन तो होरमर बअनर कि ये चाला आयो की बरचका रअस। चाला आयो की डहरे तेंगा बरचका रअस। ये चाला आयो निमन इन्ना गेच्छा फिर ओन्दरा। एन बआ चाहोन, कुक्कोरिन बओन, नौजवान भाई बगरिन बओन, कि अगर एकसन धर्म सभा मना लगी, तो धर्म सभा मा बआ लगी, निंगन कि नीन अरखी अमके ओना, नीन डहरे अम्बा बरआ। अरे बरा तो, एरा तो, मेना तो, नीन अख़दर तेंगा तो कि समाज एन्देर बआ लगी, नेकन तिम नसरा नंदय नीन कि समाजन परदा गे। नौजवान भाई बगर किसन बरो, बरना पड़ारो, अखड़ा जगाबअना पड़ारो और समाजन परदा गे कत्था तेंगना पड़ारो। और बहिन बगर तो बरआ लगनर, डंडी पाड़ा लगनर, जगाबआ लगनर। अदिन ती निंगा एन्दरा चाहिए। दूसरा बात एन बआ बेद्दोन, एंगा भाई बगर रअनर, बहिन बगर रअनर, दाई बगर रअनर, भगवानसिन ने ने ईरकदर तेंगा नीम। चाला आयो ने ने ईरकदर तेंगा, ख़ेक्खा उठाबआ। लेकिन ईरकदर तो ख़ेक्खा उठाबआ। लेकिन ने नी मा ईरकदर, लेकिन एन चाला आयोन ईरकदन। चाला आयो एंगा संगे बेडरा लगिया। चाला आयो एंगा कुत्ता लगिया। परता, जंगल, टोड़ा, स्कूल, हुरमिन संगे चाला आयो होआ लगिया। एन संगे बरआ लगदन। हो सके नीम मा ईरकदर, लेकिन बलदन एन। लेकिन एन चाला आयोन ईरकदन। और धर्मे बबसिन ईरकदन। अगर नीम एरा बेद्दो तो निमन एदोन चिओन एन। अगर एरा बेद्दर, ख़ेक्खा उठाबआ। मने जेतना आलर ख़ेक्खा उठाबआ, नीम आयो नीम मा ईरकदर, चाला नीम मा ईरकदर। इदी मना होना लगी। एका आयो 9 महीना कोख नू उइय्यी, एका आयो एंगन जनम चिई, आयो नीम एरा मल करी ने गेच्छा। तो असली भगवान, असली चाला आयो ने हिके, एका आयो एंगन जनम चिच्चा, आदिम एंग्है भगवान हिके। एका अम्बस एंगन पोसचस, दाना चिच्चस, आस एंग्है भगवान हिकदस, धर्मेस हिकदस। इदिम प्रकृति गही नियम हिके, से ले कुँड़ुख़र हुरमिन ती कोहा धरम एन्दरा मंजका रअनर प्रकृति। और आ प्रकृति ती हुरमी कुछ ची। ये प्रकृति ने बेचा गे ची, नला गे ची, ओना गे ची, मोख़ा गे ची, और होरमारिन जोड़ा गे ची, संगे संगे जतरा काला गे ची, बेंजा काला गे ची, अखड़ा नू बेचा गे ची, ओक्का गे ची। ये समाज चिचकी रई, चाला आयो चिचकी रई, नम्है प्राकृतिक धरम चिचकी रई। औंगे हुरमिन ती कोहा धरम एन्दरा हिके, प्राकृतिक धरम, चाला धरम। एन बग्गे कत्था मा बओन, फिर ओंगोन बओन कि मइया गारिन, बाबू गारिन और आयो गारिन, बाबा गारिन बओन। चाहे निंग्है एड़पा नू ओना गे रई, चाहे मल्ला, ख़द्दारिन जरूर पढ़ता के, जरूर स्कूल तइके, उन्दुल आर पढ़ोर लिखोर कामयाब मनोर और निम्है नामे दिम रोशन ननोर। और ई मदा पद्दा गही, समाज गही उद्धार मनो और नंग्है आगे परदो। इन्ना पढ़चर लिखचर ई पद्दा नू इन्ना डीएसपी रअनर, पढ़चर लिखचर की ई पद्दा नू इन्ना ईएम जज रअनर। एन्दरा चाहिए। आरिन एरा की नमा गे सिखरना रई। ई पद्दा नू पढ़ा लिखा की निंग्है मझी नू जिला परिषद नेता बना की समाज गही अगुवा रअस। निमा गे एन्दरा चाहिए। तो औंगे ख़द्दर गे होरमारिन पढ़ताना रई। एन घड़ी घड़ी बओन कि पढ़ताना रई और अरखी झरन ओन्ना रई, अम्बना रई, ओन्ना अम्बना रई, तबे जाके नंग्है पद्दा सुधार मनो और समाज गही सुधार मनो। इवंदम बाकी भाषण बती बग्गे मला नन्ना, गलती सलती बाचकन भी होई, औंगे क्षमा ननदन निमा ती, और होरमारिन फिर पुनः जय धर्मे।